पहले सब्सक्राइब बटन दबावल जा, ओकरे बाद बगल वाली घंटी पे दबावल जा। नमस्कार दोस्तों, भोजपुरी रसोई में आप लोगों का स्वागत बा। आप लोगों के जन्माष्टमी के ढेर सारी बधाइयाँ। कान्हा का जन्म, कान्हा का बर्थडे बहुत बहुत मुबारक हो। तो आज के दिन हमन के जन्माष्टमी में कान्हा जी के बहुत चीज़ चढ़ावल जाला, प्रसाद वगैरह बनावल जाला। ओमे जौन हमन के बहुत जरूरी सामान रहला प्रसाद में उ रहला चरणामृत। तो चरणामृत हमन के घर पे बहुत आसान तरीके से बनावल जाई। चरणामृत मतलब पंचामृत भी बोलल जाला, चरणामृत भी बोलल जाला। उ सब 5 सामान से मिलके बनला। आप चाहे तो मैं और सामान भी थोड़ा ऐड कर सकल जाला। हमन के जौन आसान तरीका रहला एकदम चरणामृत का ओके बनावल जाई। आज तो सबसे पहले हमन के एक कटोरा लेवल जाई। आप कटोरा या कुछ भी ले सकल जाला। और यहाँ देखल जाला हम 1 कप दूध ले बाटी, नॉर्मल 1 कप दूध। ओमे देखल जा हम आधा गिलास यहाँ तक 1 कप से 1 कप दही। अब एमे हमन के डालल जाई चीनी। तेंदे हम बस 1.5 चम्मच चीनी। दही भी हमन के बिल्कुल खट्टा नहीं लेवल जाई। और अब एमे हमन के डालल जाई, एमे हमन के आधा चम्मच घी डालल जाई। ये हम घर के बनावल घी हवे। अगर आप लोगों के घर के घी बनाए का वीडियो चाही तो हम ऊपर लिंक दे देबे, आप चेक कर लीजिए हमके घर पे घी कैसे बनावल जाला। और एमे अब हमन के थोड़ा सा शहद डालल जाई। ये देखल जाए 1 चम्मच शहद। अब ये सबके हमन के अच्छे से मिक्स कर लेवल जाई। ये देखल जाए बन गइल बा। एके हम एक गिलास में डाल देले बाटी। आप चाहता स्टील में, तांबा में, पीतल में जवन चीज़ होके ओमे डाल देवल जा। और ऊपर से 1-2 तुलसी का पत्ता डाल देवल जा। हमके चरणामृत बन के तैयार हो गइल बा कान्हा के प्रसाद में के शामिल करे के। तो आप लोगन भी आज एक चरणामृत बनावल जा और कान्हा के भोग में एके शामिल कइल जा। जल्दी मिलब अपने नए वीडियो के साथ, तब तक के लिए नमस्कार।